बाएं के हिले तो लगे बेटा औरी बाएं के हिले तो लगे बेटा इंडिकेटर है तोर दुनु इंडिकेटर तोर दुनु इंडिकेटर है तोर दुनु इंडिकेटर हट सर अधिक भी रही हट साला हट ना रे बहन की हट कितना बिजोर सीन बा कोट कास बा बुरी अब बात इस साला के दिन भर ये सब करते रही सब लौंडो संगे साथे रिचार्ज करा के पैसा ले तेरा बगली से पैसा काट देते रहे ये सब करे खातिर हाय दुनु थोड़ा बोलिए रसली चाचा हम आ गए हो सुना बात सुना रसली चाचा बात सुना वीडियो हम ना देखत नहीं हाय भोसड़ी वाला देला सुन देख भाई साला दोनों बिगड़ल बड़ा सना तोरो के बिगाड़ा तरह सन तनी सा देख लेनी मने खराब ना रहला होत ना ठीक बा देखो कोने न कोनो खराब वीडियो ना रहला ठीक बा तो ते साला दिन भर ये करबे ना ये का पढ़े जाम का पढ़े जाम ये सब पढ़त रे बैठ के अब टाइम हो गरला जात नहीं सन लवंडवा तोरो के बिगाड़ तरह सन अपनो बिगड़ल बड़ा सन हैं खराब वीडियो ना रहला तनी सन खराब रहला सब बताओ आए मार देला कचटी ओबर से ते साला बाप से जवान लड़ीबे अब जवान कहां लड़े नहीं है ठीक बा कालो छोड़ो जाए तो पढ़े जाते नहीं चल पढ़े आ तोनी के दुनु लोक मत जियो सने ने ठीक बा रे साला हो कहां बा रे ए आगे बा साइकिल से बा चलबो कहीं पो अच्छा साइकिल से चल चल ओकरे बैठ ले साला घंटी लाग गइल साला चल सुन रे वो देख आग चल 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 रे सुन ना सिगरेट पिए के बड़ा मन करता लेकिन पैसा नहीं के तोर लगे बा 1 रुपया तोर लगे रे 1 रुपया नहीं साला 1 रुपया नहीं के तोर लगे तोर लग बा ए सुन ते अपने बाप से मांग ए साला मुआ दी बुढ़वा हमार हम ना मांगे जाम रे भाई बड़ा मन करता पिए के भाई ना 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 बाप साला काल के पिटाइल बनी हम ना जाए कह दिए कॉपी किताब खरीदे के हां कह दिए कॉपी किताब ना कुछ बोली जो ठीक बा जो पापा सलाम अलैकुम वालेकुम अस्सलाम काय खटारा गाड़ी पहुंचत रहत रहा है एकदम 7 साल से तो एकदम पेंट मरले बड़ा लगे उमा शंकर से बेच 60,000 रुपया देबे कहत रहा काम हो जाए ये साला हम 7 लाख की गाड़ी 60,000 में बेचे जाए अरे मने कोनी पुरान हो गइल बे ऐसे पुरान हो गेलो तो मैंने बेच दी बे वो काम करो 225 रुपया दो हमरा काम बा पाक तोरा के फुटी कोरी ना दे देख लो पापा कोनी नु दो 225 रुपया काम बा हमरा ना 1 रुपया ना मिली ठीक बा पापा तो हमार हिस्सा बांट दो ए साला वो चमाड़ वाला कलामोस लिख देता नहीं अच्छा ठीक बा पहले 100 रुपया ठीक बा इन्होंने खर्चा मत करिए फालतू ठीक बा जो ठीक बा
रसीला चाचा मोहताज साले तू हेलो लेके आइल बाबू बाबूजी हमर देखलन मुआ दे हमर बुढ़वा बाबू हाथ ना डरइब त ना जियब सबरी छोड़ सन गोलका धुआं निकाल गोलका बड़ी साला ये तो गोलका निकलो का नाम का लौकता अब हई देख लाम निकाल लाम ओ माय जनरेटर चलाता सर सब गुणिये फाड़ दे हई देख ये साला कॉपी किताब खातिर पैसा मांग लिए और ये सब करते रहे दो गालों संगे साथे हैं ये किन लसावे हम नहीं किले एक शब्द ना ठीक बा हई दुनु तो निके मां बाप ते घरे चल ते साला घर से बड़ा चौड़िया के पैसा ले गइली हैं ये सब करे खातिर लोंडो संगे साथ उड़ाए खातिर हम पैसा नहीं उड़ैले वो अपन पैसा खइले बरसन बाप से तेंगा बतियोई देख लो पप्पा कॉपी किताब खातिर पैसा बड़ा गजन करता रह तू बाप से हेंगा बतियोई रे साला अब ते हमारे घर से आज के बाद से आ मत जाइए चल जो ठीक बा पप्पा जाता नहीं चल जो सलाम अलैकुम